बुधबारी। होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कोड़ा राजी जे लीला बचतआ लक्कन अइय्या ता इन्ना नाम तीसरा खंधन एरोत हाँ। तीसरा खंधन एरना ती मुन्ध नाम एड़ता खंधा ता जोक कत्थन मुंजा पोलका रहचकत तो तनिकुना अख़ओत नाम का एड़ता खंधा नू एन्देर कत्थन तनिकुना अम्बरकी रई अदिन हाँ। तो इन्ना ता क्लास ओरे नन्ना ती मुन्ध तनिकुना चेरता क्लासन नाम याद ननोत का एन्देर कत्था रंगमंच नू मना लगिया हाँ। तो रंगमंच नू एन्ने लेखा कत्था रहचा का सुगिया जे रहचा, तंग्है एड़पा पल्ली ता स्थिति जे रई, ऋण पेंचा ती एकासे तम्बस, और तंग्है पुरखर अज्जो अज्जीगर एन्देर लाल जिमींदार गुट्ठियर ती ऋण कर्जा नू बझरका रहचर, अबड़ा कत्था नू आद बआ लगिया का एकासे नीन किर्तोय बिड़दोय, एकासे खल गुट्ठी बंधा कन चिन्धा रई, अदिन नीन एकासे छोड़ाबओय, एन्ने लेखा आद सुगिया जे रहचा तम्बासिन बई, यानी कि गंगूसिन बई हाँ। तो इन्दा गाटी नाम चेरो ईरका रहचकत। तो इन्ना नाम अख़ोत का लीला नू एन्देर कत्था रहचा हाँ। एरा। गंगू, कले कले हुरमी दिम दव मनो बिटी, नीन अम्बय हदियार'अय, यानी कि कले कले, यानी कि धीरे धीरे हुरमी दिम दव मनो कालो बिटी, नीन अम्बय हदियार'अय, नीन अम्बय सोच'अय, अम्बय फिकिर ननय एन्ने लेखा हाँ। सुगिया, तनिक गरम मनर की, यानी कि आद तनिक खिसारा तसे आद बआ लगी, सहू बढ़ियर गही आधा पेट सोड़ा मंडी ती इकला हूँ दव मल मनो बबा, यानी कि आद तनी दम खीस ती बआ लगी और बआ लगी का सहू बढ़ियर ती आधा पेट सोड़ा मंडी ती इकला हूँ एन्देर हूँ दव मल मनो हाँ। कले कले नम्है हुरमी बचर'ओ कालो, यानी धीरे धीरे हुरमी नम्है बचर'ओ कालो सहू बढ़ियर ती हाँ। एन्ने लेखा आद तम्बासिन बई, नाम गरीब रअदत और बग्गे गरीब मनोत कालोत, नाम गरीब गा रअदत दिम मुदा और नाम बग्गे गरीब मनोत कालोत हाँ। उन्दुल ई राजी नम्बर की नन्ना राजी बोंगना मनो। अगर एन्ने लेखा स्थिति रही केरा तो नमन ई राजी नम्बर की नन्ना राजी बोंगना काना मनो हाँ। अख़दय एन्ने लेखा सुगिया तम्बासिन बई हाँ। एंगन अम्बा छेक'आ, एन कोड़ा राजी कालोन, एंगन अम्बा रोक'आ छेक'अन, एन कोड़ा राजी कालोन नीम एन्ने लेखा सुगिया बई हाँ। गंगू, नीन कुके आली हिकदी बिटी, यानी कि गंगूस बअदस, नीन कुके आली हिकदी बिटी, अन्ने गेच्छा उतखी काना हूँ दव मल्ली, औंदा गेच्छा निंगन उतखी काना हूँ दव मल्ली। सुगिया, एन उतखी एन्देर गे कालोन, यानी सुगिया बआ लगी एन एन्देर गे उतखी कालोन, एंग्है बेसे और हूँ तो पेल्लर काला लगनर हुतंग, यानी कि एन उतखी एकले एकासे कालोन, और एंग्है लेखा उतखी, मतलब और पेल्लर हूँ काला लगनर हअन, एन्ने लेखा सुगिया तम्बासिन बई हाँ। गंगू, कालू आलारिन काला ची, मुदा नीन अम्बय कल्लय, यानी कि ने काला लगनय आरिन काला ची, मुदा नीन अम्बय कल्लय। सुगिया, मला मला एन कालोन दिम। गंगू, नरम मनर की एरय मइय्याँ, ई नेला दुनिया अजगुत खतरनाक मंजकी किरकी रई, सगरे जान माल अरा इज्जत अबरू ही इल्चका रई, नीन इत्तुर की बछर'आ पोल्लोय, यानी कि राजी दुनिया अगम बेकार मंजकी किरकी रई, आलर ढिबा कौड़ी और मान मर्यादा इज्जत गे इन्दा आलर बछर'आ पोल्ला लगनर, आगे ना नीन इबड़ा ती बछर'अय दरा र'अय एन्ने लेखा गंगूस तंगदन बुझाबअदस हाँ। सुगिया, नीन इदी गे फिकिर अम्बा नना बा होय, निंगदा सुगिया एन्ने सेपलाही मल्ला बढ़ियार रई, यानी कि सुगिया बआ लगी नीन अम्बा फिकिर नना बा होय, एन सुगिया सेपलाही, यानी कि एन कमजोर समजोर आली मलकन, एन बढ़ियार आली रअदन एन्ने लेखा आद तम्बासिन बई हाँ। गंगू, एन ओन्टा बंगन हिकदन बिटी, ई पचगी बंगस गही जिया मल चाही जे एंग्है रहते एंगदा तपलीक अरा ससैत र'ओ, यानी गंगूस बआलदस का एन ओन्टे बबा हिकदन बिटी, और एन पचगी बबा एन मा चाहदन का एंग्है चड्डे निंगा गे ससैत मनो, निंगा गे दुखे इकलाम मनो, एन्ने लेखा एन मा चाहदन बअर की गंगूस तंगदन बअदस हाँ। सुगिया, तंगआ जिनगिन सुखे उइया खतरी एड़पन ता होरमारिन तकलीफ सहना मनी बबा, यानी कि सुगिया बआ लगी तंगआ जिनगिन सुखे उइया खतरी एड़पन ता होरमारिन एन्देर तकलीफ सहना मनी बअर की आद तम्बासिन बई। गंगू, हाँ सहना गा मनी मुदा अक्कुन निंग्है उमर मल्ला मंजका बिटी, यानी हाँ सहना गा मनी मुदा अक्कुन निंग्है उमर मल मंजकी रई बिटी, एन्ने लेखा तम्बस बअदस हाँ। सुगिया, दतुन खना नहीं तो का तोंबा खने, यानी कि इदे ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता एन्देर कहावत हिके का दतुन खने नहीं तो तोंबा खने, यानी कि मक्का मन, सखुआ मन जे मनी का आद सन्नी रई, आ बारी आलर अदिन एन्देर कड़रका नन्नर अदी और ख़ोख़ा मनी, मतलब ख़ोख़ा परदी काली मन बनी काली तो अदिन आलर थोड़ी कड़रका नन्नर। बअना की कत्था इसन का छोटे बारी नू मला आलर हुरमी नना ओंगोर, बा होय परदका ख़ोख़ा बेंजोय चुंजोय होले एन थोड़ी एड़पा गे नना ओंगोन, एन्ने लेखा सुगिया तम्बसिन बई। हाँ, इन्ना एन मल अरजओन होले इकला अरजओन, आज हम नहीं कमाएंगे तो किस दिन कमाएंगे, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, एन्दरा पच्चोन होले, यानी कि बूढ़ी हो जाएंगे तब हम करेंगे घर के लिए, एन्ने लेखा। नरम मनर की बबा, नीन तो एंगन बेंजोय की ससुरैर तइयो चिओय, यानी कि आद तनिकुन सोच पे मतलब थिरारई, अदी ख़ोख़ा बई का बबा नीन तो एंगन बेंजोय की ससुरैर तइयो चिओय। होले ससुरैर नू रअर की निंगा भला एन्देर नना ओंगोन बआ तो, यानी कि आद बआ लगी। मानी कत्था हिके का कुकोय आलरिन इसन बुझुरना गही कत्था रई। का एन्देर कुकोय आलर जे रअनर डंडा बारी एड़पा नैहर गे नना ओंगनर, मुंजा बेंजरका ख़ोख़ा आद नैहरन एरो का ससुरैरन एरो। आ कत्था नुम इसन सुगिया बअना गही चिहुट नना लगी का भला नीन एंगन बेंजोय चिओय बा होय। होले एन ससुरैरन एरोन का नैहरन एरोन, नैहर गे एन एन्देर नना ओंगोन बआ तो नीनिम बआ, एन्ने लेखा सुगिया तम्बसिन बई। हाँ। गंगू, नीन एंग्है फिकिर अम्बा ननय बिट्टी, यानी गंगूस बआलदस, नीन एंग्है फिकिर अम्बा ननय बिट्टी, एन्ने लेखा बआलदस सुगिया। नीन एकासे कछनखरआ लगदय बबा, एंगन सन्नी ती पोसकय परदाचकय, एंगन अयंग मुल्ली मुन्दा, अयंग मल्ला मुन्दा नीन एंगन अयंग मया चिचकय, अरा इन्ना एन अरजअना बेसे मंजकन ख़ने नलख नना मल चिआ बेद्दय, निंग्है सेवा नना गे ओंघोन तो मोका चिआ बबा, ओंघोन भर तो एंगन कोड़ा राजी काला चिआ, एन ख़ेक्खा जोड़आ लगदन, यानी कि नीन एकासे कछनखरआ लगदय बा होय, एंगन नीन सन्नी ती पोसचकय, अयंग मल्ला ख़ने अयंग गही नीन लोला चिचकय, अक्कुन एन नलख नन्ना लेखा मंजकन ख़ने नीन एन्देर गे नलख मल नना चिआ लगदय, ओंघोन गा एंगन मोका चिआ बा होय, एन कोड़ा राजी कालोन, एन्ने लेखा आद बई और बई का एन निंग्है हेद्दे ख़ेक्खा जोड़आ लगदन बा होय, एंगन काला चिआ, एन्ने लेखा सुगिया तम्बसिन बई। हाँ। गंगू, मला मइया, गेच्छा ता ढोल अजम सुहान मिंदरई, ई हेद्दे खालोय की एरोय होले आ ख़इका चपटा दिम सड्डी, यानी कि गंगूस ओन्टे कहावत ती बआ लगदस का बिटी, गेच्छन ता ढोल सुहान दिम मिंदरई और हेद्दे कालर की एरोय का ख़इका चपटा दिम सड्डी, एन्ने लेखा आस बअदस, यानी कि इन्द्रिम कत्था नुम नाम बल्ला लगदत मुन्दा गेच्छा ती मेना लगदत तो आ कत्था दौइम लग्गी, मुन्दा अदिनुम आलर हेद्दे कालर की एरनर ती इम दौ कत्था एन्देर मलदौ मनी काली, अदिनुम इसन तम्बस सुगियन बुझाबअना गही चिहुट नना लगदस। हाँ, नीन कोड़ा राजी गही एका लेखा तुंगुल एरा लगदी अन्ने नैठ मल्ला, यानी कि नीन कोड़ा राजी गही इन्दा तुंगुल एरा लगदी, तुंगुल यानी कि सपना, हाँ, नीन इन्दा सपना एरा लगदी मला अन्ने एन्दरा हूँ मल्ला, नैठ मल्ला, यानी कि कभी वहाँ ऐसा सुख है ही नहीं, एन्ने लेखा तम्बस बअदस। हाँ, सुगिया कोड़ा राजी एकासे रई, ओंघोन तो एरा बरआ चिआ, यानी कि सुगिया बआ लगी कोड़ा राजी एकासे रई, ओंघोन तो कालर की एरार की बरआ चिआ बा होय, एन्ने लेखा सुगिया बई। गंगू गरम मनर की सुगिया बिटी, एन बआ चिआ लगदन नीन भोटांग राजी कोड़ा राजी मल कालोय बस, यानी कि गंगूस बआलदस का अदम खिसारस केरस और नीन मल कालोय मतलब मल कालोय, एन्ने लेखा। हाँ, सुगिया साहचर्य बबा। गंगू, हाँ बग्गे पटर पटर अम्बा ननय, कलय कलय एड़पा ता नलखन ननय, यानी गंगूस बआलदस का बग्गे पटर पटर कत्थन अम्बय कमय, कलय एड़पन ता नलखन ननय, एन्ने लेखा तम्बस बअदस। हाँ, सुगिया, मला मला रोज रोज कीड़ा मल सारओन, यानी मला मला एन रोज रोज कीड़ा मल सारओन, ई एटरका लहंगा मल कूरोन, असाम भोटांग ता कोड़ा राजी कालर की खेओन तो ओंघोन खेओन, इसला बेसे रोज खेअना रोज उज्जना तो मल मनो, एन कालोन दिम एंगन ख़ोख़ा अमके बेद्दा, तिड़िक तिड़िक चइल काली, यानी कि आद बआ लगी का एन एटरका लहंगन एन्देर कूरेन, असाम भोटांग कोड़ा राजी कालर की खेओन तो खेओन, इसन यानी कि बअना की कत्था रहचा का इसन गोल्लर बेलर इवंदा आरिन साधआ लगियर, इवंदा दुखे चिआ लगियर, तो मतलब आलर गही खेअना ओंघोन खेअना आद सुखे रई। मुन्दा रोज रअर की नीन ओन्टे दुखेन सहोय सहोय तो आलर रोज खेअनर, आ कत्थन इसन आद बआ लगी का एन इस्ता दुखन सहना ती बढ़िया गा एन भोटांग राजी कालोन और अज्जुम खेओन कालोन आद दौ हिके, मुन्दा रोज खेअना दौ कत्था मल्ली, अदिन ईद बई और तिड़िक तिड़िक चइल काली। और एंगन अमके बेद्दा एन्ने लेखा तम्बसिन बई दरा तिड़िक तिड़िक आद चइल काली। हाँ, गंगू, सुगिया गही कानन ईरनुम, अना मइया सुगिया कटिक कत्था तो मेनय, अक्कु पेंछो कुन्दिया, इन्नेला ख़द्दर परदियर होले अयंग बंगरिन तेनको मल गदन अन्नर। गंगूस धूसन दौ ले झपरदस की एप कड़िया मुड़ियारदस, हरिया साहुस तंग्है पैंकरिन ओन्दरदस की बरदस, यानी सुगिया जे रई आद एन्देर त हनी मतलब गंगुस जे रअदस सुगियन बुझाबअना गही चिहुट नंजस मुन्दा आद मल बुझरी। अदिनुम आस बअदस का अक्कु पेंछो कुन्दिया केरा, इन्नेला गा ख़द्दरिन, ख़द्दर परदियर होले अयंग बंगारिन तनिको मल गदनर। इसन मानी कत्था हिके का एन्देर तनी कुना ख़द्द ख़र्रर, तनी कुना परदनर और अयंग बंगर गही कत्थन एकसन मेन्नर, अन्नेम इसन सुगिया हूँ नना लगी। ख़ने तम्बस बअदस का अक्कु गा निंग्है पेंछो कुन्दिया केरा, अक्कु नीन एन्देर कत्थन एंगहन मेनोय, इन्नेला गा ख़द्दर तनी कुना परदनर होले अयंग बंगर गही कत्थन एन्देर हनी मेन्नर, गदनअनर, एन्ने लेखा आस बअदस और एटरका धूसन बेस ले झपरदस और एन्देर एप कड़िया गे आस मुड़ियारदस। आ बारिम हरिया साहुस तंग्है पैकारिन ओन्दरदस की बरदस, हाँ, हरिया। कोरआ तपड़ेम घुड़कआ नुम अनाबे गंगू पचगी, यानी कि हरियस एड़पा नू कोरदस और बअदस, अनाबे गंगू पचगी, नीन इसन निर्दंद उक्का रअदय, एंग्है ख़ल्ल नू ने नलख ननो, नीम बस, एन्ने लेखा हरियस बअदस, एंग्है ख़ल्ल नू ने हरा नलख ननोर, नीन इसन उक्का रअदय, एन्ने लेखा आस बअदस गंगू। कले कले चुअनुम इन्ना एंग्है जिया दव मल्ला साहू, नड़ी नड़ी लग्गा लगी, यानी गंगुस धीरे धीरे बआ लगदस चुअनुम, कले कले चुअनुम, यानी कि आस धीरे धीरे चोअदस दरा बअदस मल्ला साहू, मल्ला हरिया साहू, एंगा गे तनी तनी नड़ी नड़ी लग्गा लगी, यानी बुखार बुखार लग्गा लगी। हरिया, नड़ी रई का बुखार अदिन एन बलदन। हरियस बअलदस नड़ी रई का बुखार रई अदिन एन बलदन। धिबा होओ बारी मुन्धभारे मंजका कुद्दोर, नलख बारी ख़ोख़ा ख़ोख़ा, यानी कि ढिबा होओ बारी आगे आगे मनोर, तसे नलख नना बारी धीरे धीरे ख़ोख़ा ख़ोख़ा मनोर एन्ने लेखा, हाँ। रिन पैंचा होआ गे अख़दर की किर्तआ गे दरा नलख नना गे बलदर, यानी रिन पैंचा होआ गे एम्है गुस्ते उंगदर और किर्तआ गे नीम बलदर एन्ने लेखा हरिया साहुस बअदस, हाँ। एंग्है नलख मल मनो होले एकासे ढिबा असूल मनो हो गंगू बआ तो, यानी अगर नीम एंग्है नलखन मल ननोर होले एंग्है ढिबा एकासे वसूल मनो एन्ने लेखा आस हरियस बअदस गंगूसिन, हाँ गंगू। एड़ा चिचकन, ख़ेस चिचकन, कोदय हूँ चिचकन हजूर, अन्नु हूँ रिन मल मुंजरा, यानी कि एन एड़ा चिचकन एंगा गे, ख़ेस चिचकन, कोदय हूँ चिचकन, मुदा आद रिन निंग्है मल मुंजरा हजूर, एन्ने लेखा गंगुस बअदस हरिया। एकासे मुंजरओ हो गंगू पचगी, लिखा पढ़ी आलय रहचका होले जुनो अख़ोय पहेंस, यानी कि एकासे मुंजरओ गंगू पचगी, लिखा पढ़ी आलर यानी पढ़चका लिखचका आलय रअना होले जुन अख़ोय पहेंस, एंग्है रीनन हूँ मल किर्तओय, एंग्है बेगर हूँ मल खटओय, एंग्है बेगार हूँ मल खटओय होले तो भैया निंग्है ख़ल्ल उखड़िन ओय अड्डोन हुरमिन लिलाम नन्तओन चिओन ख़ोख़ा बुझुरके, हाँ, यानी कि एंग्है ढिबन हूँ मा किर्तओय, एंग्है ख़ल्ल नू हूँ नलख मा ननोय होले एन्देर निंग्है ओय अड्डोन हुरमिन लिलाम ननोन चिओन एन्ने लेखा बुझुरआ लगदय एन्ने लेखा हरियस बअदस, हाँ, गंगू। होन्ने भैरम के नना साहू एन टटका खेओन कालोन, अगर अन्ने ननोय मला होले एन टटका यानी तुरथेम एन खेओन कालोन एन्ने लेखा गंगुस बअदस हरियासिन, हाँ, हरिया ओ। अक्कुन घोखआ लगदय, पैंचा होओ बाकी तो मल घोखचकय, यानी अक्कुन सोचआ लगदय का एन खेओन कालोन एन्ने अन्ने, आ बारी रिन होके पैंचा होआ बारी तो बल्ला लगकय, अक्कुन घोखचकय एन्ने लेखा हरियस बअदस गंगू। इदना गुड्डा पानो होले खिंटी खिंटी किर्तओन चिओन साहू जी, नीन एंग्है मइय्याँ विश्वास नना, यानी कि खिंटी खिंटी, यानी कि कौड़ी कौड़ी हम वापस लौटा देंगे, एन्ने लेखा नीन एंग्है मइय्याँ विश्वास नना, एन्ने लेखा गंगुस बअदस। हरिया गंगू नीन एंग्है रीन नू इवंदा बग्गे मुलुहका केरका रअदय जे सात पुरखा गूटी बेगर खटओय अन्नु हूँ मुंजा पोल्लोय, यानी कि हरियस बअलदस का नीन इवंदा बग्गे रीन कर्जा नू हन्नी रअदय का नीन हन्नी एन्देर सात परिया गाटी नीन अगर एंग्है बिट्ठी ननोय, नीन एंग्है धंगर ननोय, अन्नु हूँ नीन मुंजा पोल्लोय एन्ने लेखा आस बअदस। हाँ गंगू, मुदा एन गा चिअते रअदन, यानी नीन तो एन्ने बअलदय का 7 बरिस गाटी नलख ननोर अन्नु हूँ मल मुंजरओ एन्ने लेखा आस बअदस। हाँ, तो गंगुस बअदस मुदा एन गा हुरमिन चिअनुम रआलदन, तो एकासे मल मुंजरआ लगी एन्ने लेखा। हाँ हरिया, निम्बस गही कुक्कन चिअदय, यानी कि निम्बस गही कुक्कन चिअदय, यानी कपार को देते हो एन्ने लेखा आस बअदस। खेबदा कोल्लर की मेना, एंग्है रीन मल मुंजुरना गूटी निंग्है अरा निंग्है मुक्का ख़द्दन एंगुसन बंधा रअना मनो, यानी कि एन्देर इवंदा गाटी नीन रीना निंग्हैन मल हन्नी मुंजा अंगदय, आ गाटी निंग्है मुक्का ख़द्दन एंग गुसन बंधा रअना मनो, एन्ने लेखा हरियस बअदस हाँ। ओन्टा ओन्टा कचिया दोकरन असूल ननोन तबे अम्बोन, यानी ओन्टा ओन्टा कचियन एन असूल ननोन तबेम अम्बोन एन्ने लेखा हाँ। एंग्है नामे हिके हरिया साहू, तुक्कनुम गुचा गुचा नलख नना गुचा, यानी कि एन्ने लेखा हरियस बअदस। गंगू गोड़ लगनुम इन्ना ही पोल्लोन काला हजूर नेला जुनजुना कालोन दे, यानी कि इन्ना गा काला पोल्लोन हजूर नेला दम कालोन जुनजुना दम कालोन नीम एन्ने लेखा आस बअदस हाँ। हरिया इन्ना नेला बलदन एन अक्कुनिम काना मनो, नतगदस। गंगूस काला मल बेद्दस का रे लठैत मन, यानी कि आस काला मा बेद्दस अन्नु हूँ नतगदस। गंगूस काला मल बेद्दस का लठैत मन, तोहरे का देखाथा रे, धरा सार के घिसियाय के लेगावा, उधार लेवक पारेला, काम करेक नी पारेला, मोर ठिन बहानाबाजी नी चली। गंगूसिन पैकर जबरदस्ती नतगनर हिच्चो होड़ो नन्नर, यानी कि आस गुचा गुचा बअदस तो मल काला बेद्दस गंगूस ख़ने आस बअदस का तंग्है धंगरारिन, तंग्है हन्नी सहड़ा नन्नुर, नलख नन्नुर, कुक्कोरिन, जोंख़रिन आस बअदस का धरा इमन के इके लेगावा का देखाथा तुहिन एन्ने लेखा आस बअदस हाँ। गंगूसिन आर जबरदस्ती नतगनर दरा हिच्चो होड़ो नन्नर हाँ। सुगिया बोंगते कुरनुम हाँ, हाँ, हाँ रे, एम्बासिन एन्देरगे एन्ने नतगी नना लगदर, अम्बा छोड़ाबआ बिद्दी, यानी छोड़ाबआ बिद्दी, इसन हूँ होआ लगदर, अम्बा चिआ, अम्बा चिआ, तम्बासिन नतगी, यानी कि सुगिया बोंगते बरई हिच्चो होड़ो नन्नन एरर की तसे आद छोड़ाबआ बिद्दी और मिनी का नीम एकसन होआ लगदर, एम्बासिन अम्बा चिआ एन्ने लेखा आद बई और तम्बासिन नतगी। हरिया सुगियन तुक्कनुम अरे छोकड़ी, तमाशा ना लगाओ हियाँ, हमरे के अपन काम करेक दे, यानी कि आस बअदस का इसन हियाँ तमाशा ना लगाओ हमरे के, हम काम करे दे, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया खतरी काली हरियस गही लठैत गंगूसिन होअनर की चइल कानर, यानी सुगिया इवंदा छोड़ाबअना गही चिउट ननी अन्नु हूँ आर एन्देर अदिन ले होअनर हाँ और चइल कानर। सुगिया चीखनुम हाय रे एंग्है कपड़े, दोखमरा हरिया साहू बेमराहा, एम्बासिन हूँ मल अम्बियस, रीन जुनू मोक्का रअनर देहें तो मल्ला बीसका, ओहरे दया एन्देर जे एन ई राजी नू कुन्दरअन, ई धरती नू हुरमी गेम खिलपैत नयो, मानिम इसन उज्जना मस्किल दिम रई, दिम रई। मला एंगन कोड़ा राजी कालर की अरजअना मनो कला को केचका हरिया साहू अरजओन ओन्द्रओन की ढिबा तिम निंगन निंग्है बइयन केचओन अख़दय एन्ने लेखा चुई की काली, यानी आद चीखनुम बरई, चीखी तसे आद बई का एम्बस नड़ियार अलदस अन्नु हूँ आर ईल मल अम्बियर, मानिम ई ख़ेख़ेल राजी नू उज्जना अगम खिलपैत रई एन्ने लेखा आद बई और दम चीखा हिलरी और बई का एंगन कोड़ा राजी तो काला चिआ हरिया केचका, एन बरओन दरा निंग्है एन्देर कचा पैसा जे हूँ ऋण कर्जा रई अदिन ढिबा तिम निंग्है बइयन केचओन दिम एन्ने लेखा बई दरा आद चीखा हिलरी हाँ। और अस्ते चुई की, मतलब चुई काली, एन्ने लेखा इवंदा दृश्य ईदका रहचा दूसरा खंड नू और पर्दा बंद मनी काली। तो तीसरा खंडहन एरोत का तीसरा खंडहा नू एन्देर कत्थन तिंगका रई हाँ। ओन्टा टोड़ंग गही दृश्य। खापू गरजुस मुरली अस्ते ओय अड्डो खापा लगदस। ख़ेक्खा नू आरची टेम्पा अरा खांद नू कुल्ला रई, यानी कि तीसरा खंडहा नू ईदई का ओन्टे टोड़ंग गही दृश्य रई। गरजुस जे रअदस आस मुरली अस्ते ओय अड्डोन खापा लगदस और आस गही ख़ेक्खा नू आरची टेम्पा और कांध नू कुल्ला रई हाँ। गरजू लइठ रे ए बंडी गाय, दव ले मेन्ना मोखना ख़ने छुछुम छुछुम कुद्दा लगदी। ओन्द डंडा चिचकान होले कड़रार ख़च्चोय अख़दी एन्ने लेखा गरजुस बअदस। हाँ, ओक्कर की मुरली ऊरदस, सुगिया कले कले कुरई, ख़ेक्खा नू ओन्टे मुटरी रई, बई दरा ख़ोख़ा तरा गरजुस गही ख़न्नन मुच्ची, यानी कि एन्ने लेखा मतलब ओयन आस केबा केबा मेन्तादस। हाँ, और आ बारिम सुगिया जे रई काली और चुपे चुपे आस गही मतलब अदी गही ख़ेक्खा नू ओन्टे मुटरी रई और अदिन आद हुई की काली दरा गरजुस गही ख़न्नन आद एन्देर उठई चिई मनी मला ख़द्द बारी चाहे चेड़ा बारी आलर गही एन्देर, तंग्है संगे लुंगे गने बेचना और ख़ोख़ा तरते काना और ख़न्नन उठना चिअना तो अन्नेम सुगिया जे रई आद ख़न्नन उठई चिई। हाँ। गरजू अकबकर नुमने ने तली का एका ओरतर हिकदर सुगिया चिन्हा पुलकय एन जुनू हिकदन, यानी कि आस गरजुस बअदस का ने हरो, ने हरो, एन्ने लेखा आस मेन्दस ख़ने सुगिया जे बई का चिन्हा पुलकय एन जुन हिकदन एन्ने लेखा। गरजू इदा नीन हिकदी एकासे अक्की एन इसन रअदन अदिन, यानी कि ओ नीन हिकदी, एकसते नीन अक्की का एन इसन रअदन। सुगिया नेर्रगे मुरली अस्सोय होले नागिन मल अंड़सो का, यानी कि सुगिया बआ लगी का नेर्रगे नीन मुरली अस्सोय तो नागिन मल अंड़सो, एन्ने लेखा बअना गही कत्था का नीकिम तंग्है जुड़ी जोखस गही मुरली असना ने हरा मल चिन्हो, अन्नेम आद सुगिया जे रई आ तंग्है जुड़ी जोखस गही एन्देर मुरली असनन आद अख़ी काली और अंड़सी काली अदिनुम आद बआ लगी का नेर्रगे नीन मुरली अस्सोय और नागिन मल अंड़सो का, एन्ने लेखा आद बुझाबअना गही चिहुट ननी एन्ने लेखा कत्थन बअर की। हाँ गरजू, ओ मुरली गही रागे मेंजकी की चेल बरचकी, अच्छा नीन कंक बेद्दा बरचकी का एंगा एंगुसन, यानी कि आस बअलदस का मतलब ओ तो नीन मुरली गही रागेन मेंजकी दरा बरचकी, अच्छा नीन कंक बेद्दा गे बरचकी का एंगुसन बरचकी एन्ने लेखा। हाँ सुगिया निंगुसन। गरजू एंगुसन एन्देरगे ई टोड़ंग नू बरचकी, यानी कि एंगुसन गा बरचकन बआ लगदी तो एन्देर नना गे एंगुसन टोड़ंग नू बरचकी, जंगल नू बरचकी। सुगिया निंगन कोदाय ढेम्बा ओन्दरका चिचकन, यानी कि निंगा गे एन कोदाय ढेम्बा ओन्दरकन चिचकन। गरजू बड़ा नगद नंजकी, लड्डू असमा मोख़ते मोख़ते जिया उच्छिया केरा, इन्ना कोदाय लेट्ठो मोख़ोन। सुगिया उक्की, यानी कि आस बअलदस का बड़ा नगद नंजकी, असमा लड्डू गा मोख़ते मोख़ते जिया उच्छिया केरा, इन्ना कोदाय लेट्ठो मोख़ोन एन्ने लेखा बअदस। ख़ने सुगिया उक्की काली। सुगिया मुटरिन कुलनुम ओन्दा मोख़ लिंगआ बेक अंड़चकी रई का मल्ला, यानी ओन्दा मोख़ लिंगआ बेक अंड़चकी रई का मल्ला। हाँ गरजू इंजुरनुम नीन मुक्की का मल्ला, यानी कि आस होदस स्वीकार नन्दस अदी गही चिचकन, तसे बअदस नीन मुक्की का मल्ला। सुगिया नीन आगे मोख़ा गही, यानी कि आद बआ लगी नीन आगे मोख़ा ना। गरजू मानिम सुगिया नीन एंग्है अजगड़ फिकिर नन्दी, यानी कि गरजुस बअलदस मानिम सुगिया सच में आप जो है कि मेरा बहुत यानी फिक्र करती हो, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, तंगआ भाखा बखरन बछाबअदी की उन्दुरदी चिदी, यानी निंग्है हिस्सन बछाबअदी दरा एंगा गे उन्दुरदी चिदी। हाँ, इवंदा उल्ला एंगन ओन्तोय मोख़तोय, यानी कि इवंदा उल्ला नीन एंगन ओन्तोय मोख़तोय, एन्ने लेखा आद बई। हाँ, सुगिया, जब तुलुक एन उज्जोन गरजू एंग्है बखरन निंगा गे चिअते रओन, यानी एन जब तक उज्जोन आ काटी निंगा गे एंग्है बखरन चिअते रओन, एन्ने लेखा आद बई। हाँ, गरजू, सतेम तेंगा सुगिया, नीन उंडकी का मल्ला, यानी सच में बताओ तुम खाई कि नहीं, एन्ने लेखा आस मेन्दस। सुगिया, मुक्कर गही ओन्टा धरम रई गरजू, आगे मेतरिन ओन्तअनर ख़ोख़ा ताम ओन्नर, यानी सुगिया बआ लगी का मुक्कर गही ओन्टे धरम रई गरजू, आगे मेतरिन ओन्तअनर अदी ख़ोख़ा ताम ओन्नर। मानी कत्था हिके इदिन नाम ख़ोंड़हा मझी नू एरा अंगदत का मुक्कर खटनर बीतनर, मुदा कभी आर आगे मल मोख़नर ओन्नर, आगे मेतरिन चिअनर अदी ख़ोख़ा ताम ओन्नर, अदिनुम इसन सुगिया बआ लगी। हाँ गरजू, इंगरई होले का अलख़दस। एन्ने लेखा, हाँ, सुगिया नीन गा मेतय हिकदय, एन्देर अख़ोय मुक्कर गही जिया ता कत्थन, यानी कि आस होदस, तसे अलख़दस, यानी कि अदी गही चिचका कोदय लेट्टे रई अदिन आस होदस दरा अलख़दस, हाँ, अदिनुम आद सुगिया जे रई आद बई का नीन एन्देर अख़ोय, मेतय मुक्कर गही जिया ता कत्थन, एन्ने लेखा, हाँ, गरजू। सुगिया अक्कु नीन एंगने भेंट नना गे अमके बरा और एंगन अमके एन्दरअन अमके ओन्दरआ चिआ, यानी गरजुस बआलदस अक्कु नीन एंगने भेंट अमके नना बरआ और एंगा गे एन्दरअनुम अमके ओन्दरआ चिआ। सुगिया एन्देरगे गरजू, पद्दन ता आलर एन्देर एन्देर कछनखरआ लगनर, एंगा गे दव मल लग्गा लगी, यानी गरजूस बआलदस का एंगा गे एन्दरा नू अमके ओन्द्रा चिआ और एंगने भेंट हूँ नना अमके बरआ, पद्दन ता आलर एन्देर एन्देर कछनखरआ लगनर, एन्ने लेखा आदे आ कत्था एंगा गे दव मल लग्गा लगी, एन्ने लेखा गरजूस बअदस। हाँ, सुगिया, आलर गही हिसगा ती जुन कछनखरनर, कछनखरऊ आलरिन कछनखरआ चिआ। हिसगा मनोर तो तम्है सिथा लग्गो चाँड़े मोख़ा, गरजूस मोख़दस, यानी कि आस बआलदस का आलर, मतलब सुगिया बआ लगी का आलर हिसगा ती कछनखरआ लगनर, कछनखरऊ आलरिन कछनखरआ चिआ। एन्ने लेखा हिसगा मन्नर तो तम्है सिथा आर हिसगा मन्नर, एन्ने लेखा आद बई और गरजूस हन्निन मोख़ा हेलरदस। हाँ। गरजू, मुदा तनिक नीन घोखa'य सुगिया, अक्कु नम्है बेंजा हूँ मल मंजका, यानी गरजूस बआलदस, मुदा तनिक नीन सोच'य सुगिया, अक्कु नम्है बेंजा हूँ मल मंजकी रई, एन्ने लेखा आस बअदस सुगिया, बेंजा मल्ला मंजका तो एन्देर मंजा, मुक्कर नेकन अपन घोखनर आरिन अपन कमनर की अम्मनर अख़दय, यानी कि सुगिया बआ लगदी का बेंजा मा मंजा तो एन्देर मंजा, मुक्कर नेकन अपन घोखनर आरिन अपन कमनर किम अम्बनर अख़दय, एन्ने लेखा आद बआ लगी। गरजू, मानिम बअदी का नीन गा एन्ने कछनखरदी एन बुझुरअम पोलदन, यानी कि तुम तो ऐसा बात करती हो, हम तो तेरा बात को समझ ही नहीं पाते हैं, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, सुगिया, पेल्लर गही जिया रअना होले चाँड़े बुझुरओय दने, यानी कि कोई जिया रअना होले नीन चाँड़े इबड़ा कत्थन दव लेकन बुझुरओय दने, एन्ने लेखा सुगिया गरजूसिन बई। हाँ, गरजू, अलखनुम सते बअदी का, यानी सच में कहती हो क्या, एन्ने लेखा आस बअदस सुगिया। और मला तो एन्दरा, गरजू एन ओन्टे कत्था बआ बेद्दन, एंग्है कत्थन मेनोय, यानी सुगिया बआ लगी। और मला तो एन्दरा, मुक्कर रअना होले मला मुक्कर गही कत्थन अख़ओय दने, एन्ने लेखा आद बई ख़ने आस बअदस सचिम कत्था मला। अच्छा मेना तो ओन्टे कहा कत्था बआ बेद्दा लगदन, एंग्है कत्थन मेनोय, एन्ने लेखा आस बअदस गरजू। एन्देर कत्था बअय, यानी कि क्या बात है बोलो, एन्ने लेखा सुगिया। निंग्है खिलपैत एरा एरा एंग्है जिया ऊली गरजू, यानी निंग्है दुखे खिलपैत निंग्है जिनगी नू जे रई अदिन एरा एरा एंग्है जिया ऊली, यानी कि बहुत तकलीफ होता है हमको तुम्हारा दुख को देख करके, एन्ने लेखा गरजू। एन्देर ननोय सुगिया, दुखे खिलपैत गा कुन्दरआ ख़नेम नम्है कपड़े नू टूड़रकी रई, यानी कि एन्देर ननोय, कुन्दरआ ख़ने नम्है एन्देर खिलपैत जे रई नम्है कपड़े नू टूड़रकी रई। हाँ, सुगिया, ई टूड़का तकलीफ मेटाबआ गे चिहुट नना चाड़ रई गरजू, यानी कि इवंदा हूँ दुखे तकलीफ रई अदिन मेटाबआ गे नीन एन्देर चिहुट नन्ना चाड़ रई गरजू, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, गरजू, एकासे ननोय, नलख गा नन्तेम जुनू रअदन, एकासे ननोय, नलख गा एन नन्नुम जुन रअदन, दुखेन भोंगतअना गे, एन्ने लेखा गरजू सुगियन बअदस। हाँ, सुगिया, इया रअर की नाम नम्है खिलपैतन कुदाबआ पोल्लोत गरजू, नन्ना डगरे बेद्दना मनो, यानी कि सुगिया बआ लगी का इया रअतेम नाम नम्है खिलपैतन बोंगतआ पोल्लोत गरजू, नमन नन्ना डगरे बेद्दना मनो, यानी कि नन्ना डहरे नू एकना मनो, पद्दा नुम रअर की नाम तंगआ जिनगी ता दुखेन बोंगतआ पोल्लोत, एन्ने लेखा सुगिया बई। गरजू, एन्देर डगरे? सुगिया, गुचा बोंगोत की कोड़ा राजी कालोत, यानी कि एन्देर डहरे, दूसर डहरे बआ लगदी तो एन्देर डहरे, एन्ने लेखा गरजूस बअदस ख़ने सुगिया बई, गुचा नाम बोंगोत की कोड़ा राजी कालोत, एन्ने लेखा। गरजू, पूरू बेसे अम्बा कछनखरआय, कोड़ा राजी केरका ती दुखे खिलपैत बोंगो का, यानी कि गरजूस बआलदस का पागल कहीं का, भाठा जाने से या तो कोड़ा राजी जाने से क्या दुखे भाग जाएगा, दुख तकलीफ है वो भाग जाएगा, एन्ने लेखा आस गरजूस जे रअदस सुगियन बुझाबअदस। हाँ, सुगिया, नीन कटिक घोखआ की एरा गरजू, नम्है नागपुर खिलपैत गही समुंदर हिके, इया ता ख़ज्ज इयन ता धरती नमन सलसंत चैन ती मल रआ उइया पोल्लो, एन्ने लेखा आद बई गरजूसिन। हाँ, का नीन सोचआ की तो एरा नम्है खिलपैत इवंदा बग्गे समुंदर लेखा रई, इया ता ख़ज्ज नम्है धरतीन, इया ता धरती नमन सलसंत ती रआ पोल्लो, ते एन्ने लेखा आद बई। हाँ, गरजू, एकासे ई कत्थन बआ लगदी नीन, यानी कि कैसे तुम सोच ली भाठा जाने का, एन्ने लेखा आस बअदस। हाँ। सुगिया, हई से इदा तो इसन चान भैर सवंग लगाबाचका ती हूँ भैर कूल मंडी मल ख़क्खरई। अतना पुन्दुरना गा अम्बा, एन्दरा जिनगी कोदय असमा अरा गुंडलू मंडी ओन्ते रओय। यानी कि आद बआ लगी इस्ता उज्जना एन्देर ननोय, इवंदा नीन नलख ननोय अन्नु हूँ कूल उड़ा मंडी ओन्ना पोल्लोय। अतना पुन्दुरना गा अम्बा दिम, एन्दरा जिनगी कोदय असमा अरा गुंडलू मंडी ओन्ते रओय, यानी कि आद बई। गरजू, नम्है कपड़े नू इन्द्रिइम रई, इदिम रई तो एन्देर ननोय, यानी एम्है जिनगी नू इन्नेम रई तो एन्देर ननोय, एन्ने लेखा आस गरजू सुगियन बुझाबादस। सुगिया, ईद कपड़े गही कत्था मल्ली गरजू, आलर गही पया मल का हिके, आखिर आलर एन्देर नना पोलनर, यानी कि आदमी क्या नहीं कर सकता है, ई हम लोग का मजबूरी है। एन्ने लेखा आद बई, हाँ। गरजू, नम्है कपड़े नू इदिम रई तो एन्देर ननोय, नम्है भाग्य नू एन्नेम रई तो एन्देर ननोय। तो एन्ने लेखा तो आद सुगिया जे रई आद बई का एन्देर नन्ना का मा नन्ना, आलर गही पया मल्ला आर एन्देर नन्ना पोल्लोर, एन्ने लेखा आद बई। नन्ना राजी कालर की हूँ तो एरना चाही का एन्दरा रई, एन्देर दव मनो, एन्देर मल मनो, एन्ने लेखा आद गरजूसिन बई। गरजू, तंगआ राजी नम्बर की काना हूँ तो दव मल्ली, अयंग बंगारिन एकासे अम्बोय, यानी कि तंगआ राजी नम्बर की हूँ तो नन्ना राजी काना दव मल्ली, अयंग बंगारिन एकासे अम्बोय, एन्ने लेखा गरजूस बअदस। सुगिया, कटिक गोसा मनर की एन मेन्दन एन्दरा निंग्है जिनगी निंग्यो निम्बर गनेम खेपओ, यानी कि निंग्है जिनगी अयंग बंगर गनेम खेपओ, नीन जिनगिन ओय अड्डो खापते रओय, नीन जिनगी भर ओय अड्डो दिम खापते रओय, एन्ने लेखा सुगिया बई। एन गा बअदन गरजू नीन ओय अड्डो खापतेम खेओय मुन्दा धरती नू एन्देर हूँ नना पोल्लोय, एड़पन सुढरआ पोल्लोय अख़दय, यानी कि एन गा बअदन गरजू नीन ओय अड्डो दिम खापते खेओय कालोय मुन्दा धरती नू नीन एन्देर हूँ नना पोल्लोय और एड़पन हूँ नीन सुधरआ पोल्लोय, एन्ने लेखा सुगिया जे रई खिसारते गरजूसिन बई। हाँ, गरजू नीन अन्ती एन्देर बआ बिद्दी सफा तेंगा, यानी कि तुम बोलो, क्या कहना चाहती है, साफ साफ बोलो, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, एंग्है कत्थन मेना गुचा कोड़ा राजी कालोत, मेरा बात को सुनो, चलो भाठा जाएंगे, एन्ने लेखा सुगिया गरजूसिन बई। गरजू, ओहरे दैया निंग्है जिया गा कोड़ा राजी नुम हटकी रई, यानी कि आस बआलदस ओहरे दैया निंग्है जिया गा कोड़ा राजी नुम हटंगिरकी रई, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, एन मानिम बआ लगदन गरजू, कोड़ा राजी नू ढेर नलख रई बअनर। गरजू बेयंग ती हई, कटिक नलखन हूँ तेंगोय होले का, यानी कि थोड़ा सा काम को भी तो बताएगी, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, एरा चाह बगान नू अतख़ा तुखना, खज्जर अख़ना, दरा इट्टा भट्ठा नू हूँ ढेर नलख रई। गरजू इंजुरनु मला मला एन गा राजी मलकन, परदेस गही एन्देर भरसा, यानी कि हम तो वो नहीं विश्वास करते हैं, परदेस राजी का क्या भरोसा, क्या है नहीं है, एन्ने लेखा आस बअदस। सुगिया, इंजुरनुम नीन एंगन बेंजरआ बेद्दय तो, यानी कि तुम हमसे शादी करना चाहते हो तो। गरजू हई बेंजरओन तो, यानी कि हम तो शादी करेंगे, एन्ने लेखा। सुगिया, होले बेंजरका ख़ोख़ा एंगन ख़ज मोख़तआ बेद्दय, यानी शादी करके तुम हमको मिट्टी खिलाएगा, एन्ने लेखा। एंग्है ख़द्द ख़र्ररिन लंगटा थोथा उइया बेद्दय, यानी कि बाल बच्चे को नंगे रखना चाहते हो, एन्ने लेखा सुगिया बई। हाँ, गरजू, मला गा एन्देरगे एन्ने ननोन, नहीं तो क्यों हम ऐसा करेंगे, एन्ने लेखा। सुगिया, निंग्है हुरमी ख़ल्लन गा साहू बनियर बच्चियर होच्चर, ओन्द कट्ठा ख़ल्ले गही फसल ती नम्है जिनगी चलरओ, ख़द्द ख़र्ररिन ओन्तअना मोख़तअना, अत्तना पुन्दुरना, पुन्दुरतअना ओंगोय, एरतेम गा रअदय, चेंप झड़ी दव मल मनी, चानेक चान कूल कीड़ा मनी, और नीन ख़इका धरती गही मोह ननर की उक्का रआ बेद्दय, यानी कि आद बआ लगी का अगर नीन एंगन बेंजरओय, ख़द्द ख़र्ररिन एकासे पोसओय, एन्दरा नन्तओय, पुन्दुरओय, अगर नीन नलख मल ननोय होले नीन का एन्देर चेंप गही भरसा दिम रआ बेद्दय, कहाँ मा एरदय, चाने चान एरा लगदय, का कीड़ा मना लगी, ख़इका धरती गही मोह ननर की नीन उक्का रआ बेद्दय, एन्ने लेखा, हाँ। गरजू, तंगआ अयंग धरतीन एकासे अम्बो नन्ती, यानी तंगआ धरतीन नीन एकासे अम्बो नन्ती, नीनिम बअय ना, एन्ने लेखा बअदस। हाँ, सुगिया, ई धरती अम्बना गही कत्था मल्ली गरजू, नीन एन्देरगे मल बुझुरदय, ढिबा अरजओत की गा किर्रोत बओत दिम, यानी कि आद बआ लगी, ई धरती अम्बना गही कत्था मल्ली, नीन बुझुरआ, ढिबा अरजओत की नाम किर्रोत दिम मला, एन्ने लेखा। गरजू, इकला किर्रोत, सुगिया बग्गे ती बग्गे ओन्द बछर लग्गो, यानी सुगिया बआ लगी, गरजुस बअदस इकला किर्रोत, होले सुगिया बआ लगी बग्गे ती बग्गे ओन्द बछर दिम मला लग्गो। गरजू ओन्द बछर नू भला इवंदा अर्जओत, यानी एक साल में हम लोग कितना कमाएंगे, एन्ने लेखा गरजू सुगियन बअदस। हाँ, सुगिया नाम एंड़ झना मिलरओत की ढेर अर्जआ ओंगोत। गरजू ढिबा अर्जआ गे तंगआ देस गही मया मोहन अम्बना मनो, यानी कि ढिबा अर्जआ गे तंगआ देस ता मया मोहन अम्बना मनो, एन्ने लेखा आद बई। तंगआ जिनगिन सुढरआ बेद्दय होले छोटा नागपुर गही धरतीन अम्बना मनो। बेंजरआ गे ढिबा गही हूँ तो चाड़ रई। किर्रोत दरा गहगहना बेंजरओत। एन्देर बअदय नीन, यानी कि ढिबा गुट्ठिन अर्जओत दरा छोटा नागपुर गही धरतीन अम्बना, मतलब एड़पा पलिन सुधरआ खतरी गे छोटा नागपुर धरतीन अम्बना मनो। अदी ख़ोख़ा नाम ढिबा कौड़िन अर्जओत और गहगहना बेंजरओत एन्ने लेखा, यानी कि दव लेकन बेंजरओत चुंजरओत एन्ने लेखा सुगिया गरजुसिन बई। गरजू एन और एन्देर बओन। सुगिया निंगन अगर कोड़ा राजी काला मल तुक्की होले अम्बा कला, मुन्दा एंगन काला चिआ, एन उतखी चइल कालोन, ख़ोख़ा एंग्है खोजार अमके नना, काला बिद्दी। यानी सुगिया बई अगर निंगन कोड़ा राजी मल काला तुक्की होले नीन अम्बा कला, मुन्दा एंगन काला चिआ, एन उतखी चइल कालोन, ख़ोख़ा एंगन खोज फिकिर अमके नना, एन्ने लेखा बई और आद काला बिद्दी। गरजू मेनय सुगिया नीन मुक्का आली मनर की हूँ खेमता एदआ लगदी तो एन काला पोल्लोन। तेंगा इकला काना मनो, यानी तुम महिला होके तुम अपना ये जिद दिखा रही है कि हम चले जाएंगे, तुम का समझ ली है, बताओ किस दिन जाना है, हम भी जाएंगे, एन्ने लेखा गरजुस बअदस। हाँ, सुगिया खुसमारनुम ई हफ्ता कट्टो होले, यानी कि अब वो खुश हो गई और बोल रही है कि इस सप्ताह बीतेगा तब जाएंगे, एन्ने लेखा। ख़द्दी परब ख़ोख़ा सरदार गुट्ठियर नमा नामे टूड़ा बरओर, यानी कि ख़द्दी परब बितओ होले सरदार गुट्ठी जे रअनर आर नामे टूड़ा गे बरओर का परदेस राजी नेकन नेकन काना रई गई, एन्ने लेखा। हाँ, गरजू कलय अन्ती मुटरी झुटरीन हिचकी मुचकी रअके, यानी कि कलय अन्ती जाओ तब मुटरी झुटरी को तो बाँध छाँद के रखना, एन्ने लेखा। ख़द्दी टोंका जतरा बेचा कालोत तलके अजगुतिम बोंगोत ने, यानी कि आस बआलदस गरजुस का अच्छा ठीक रई, ख़द्दी टोंका नू जतरा बेचोत कालोत तकले अजगुतिकिम बोंगोत, नीन कलय निंग्है मुटरी झुटरीन हेके, एन्ने लेखा गरजुस सुगियन बअदस। हाँ, सुगिया हाँ बोंगोत की राँची कालोत तकले असले की चलान गाड़ी नू अरगोत दरा असाम भोटांग चइल कालोत। सुगिया बआ लगी हाँ बोंगोत की राँची कालोत तकले असले की चलान गाड़ी नू अरगोत दरा असाम भोटांग राजी चइल कालोत, एन्ने लेखा सुगिया गरजुसिन बई। गरजू गुचय नीन अगुवारअय, बीड़ी ढरकारओ होले अड्डो गुट्ठिन होओन की कालोन, चलो तुम अगुवा, उसके बाद थोड़ा सा शाम होगा होले हम बैल बकरी सबको लेके चलेंगे, एन्ने लेखा गरजुस बअदस। हाँ, सुगिया जतरा टोंका बरके अमके ठकआ, चइल काली, यानी आद बआ लगी का ख़द्दी जतरा टोंका बरके अइय्या नाम जतरा बेचोत दसे कालोत बआ लगदय, मला बोंगोत की कालोत तो आद बआ लगी का जतरा टोंका बरके अमका ठकआ बअर की आद चइल काली। गरजू हाँ हाँ मल ठकओन, नीन कलय, मुरली असदे चइल कादस, यानी कि आद बई मला का जतरा टोंका बरके तसे अज्जुती बोंगोत ख़ने गरजुस बअदस हाँ हाँ मल ठकओन, नीन कलय, एन्ने लेखा आद हूँ बई का अमके ठकआ बअर की चइल काली और गरजुस हूँ बअदस हाँ हाँ मल ठकओन, कलय नीन, एन्ने लेखा बअदस दरे मुरलिन असते आस चइल कादस। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे लीलन नीम दव लेकन बुझुरकत, नन्ना उल्ला नाम नाख़ता ख़ंदहन अख़ओत। हाँ, एरा एन हुरमी ख़ंदहन जुदा जुदा बचता लगदन ताकि निमा गे दव लेकन लीला बुझारओ आगे ना। हाँ, तो एन घोखदन का निमा गे वीडियो दव लग्गिया, तो वीडियो दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदत तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो नीरा गे।